गुजरात आणि कर्नाटकात इतली वर्सां सत्तेर आशिल्ले भाजप सरकारान आतापर्यंत म्हादय विशयाचेर कांयच करूं ना। मात्र आता इलेक्शन लागीं येयल्ल्या कारणान तेंच्यांनी म्हादय विशयाचेर राजकारण सुरू केल्लें आसा। तशेंच ते केंद्र सरकारान जो कळसा बंडोरा प्रकल्पाक दिल्लो परवानगी ही एक तेंचें नाटक आसा। मात्र कर्नाटकात काँग्रेस सरकार सत्तेर येयल्यार फुडच्या 2 वर्षांत म्हादय योजना पूर्णत्वात आणून उत्तर कर्नाटकांतल्या बेळगाव, धारवाड, हुबळी आनी गदग जिल्ह्यात पिण्याच्या पाण्याची वेवस्था आमी करतले। तशेंच ही योजना मार्गी लागपा खातीर सुमारे 4000 कोटी रुपये आमी खर्च करतले अशें आश्वासन माजी मुख्यमंत्री तशेंच विरोधी पक्ष नेते सिद्धरामय्या हेणी गदग हांगासर जाल्ल्या काँग्रेसच्या जिल्हा प्रजाध्वनी यात्रेत लोकांका दिला। गदगातल्या नगरपालिका महाविद्यालयाच्या कार्यावळीक कर्नाटकाचो विरोधी फुडारी आनी आदलो मुख्यमंत्री सिद्धरामय्या म्हादयचेर उलयलो। तो म्हणटा, ಮೊನ್ನೆ ಎಚ್.ಕೆ. ಪಾಟೀಲ್ ಅವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಹುಬ್ಬಳ್ಳಿಯಲ್ಲಿ ಮಹದಾಯಿ ಯೋಜನೆ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ಸಮಾವೇಶ ನಡೆಯಿತು। ಆ ಸಮಾವೇಶದಲ್ಲಿ ಹೇಳಿದ ನಾವು ಈಗ ಚುನಾವಣೆ ಬಂದಿದೆ ಅಂತೇಳಿ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷದವರು ವಾಟರ್ ರಿಸೋರ್ಸಸ್ ಇದರಿಂದ ಡಿಪಿಆರ್ ಆಗಿದೆ, ಡಿಪಿಆರ್ ಒಪ್ಪಿಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರು। ಇಷ್ಟು ವರ್ಷ ಮಲಗಿದ್ರು, 10 ವರ್ಷದಿಂದ। ಈಗ ಚುನಾವಣೆ ಬಂದಾಗ ವಾಟರ್ ರಿಸೋರ್ಸಸ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ನಿಂದ ಒಪ್ಪಿಗೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ। ನಾವು ಅಧಿಕಾರಕ್ಕೆ ಬಂದ್ರೆ ಅವರೇನು ಮಾಡಲ್ಲ। ನಾವು ಅಧಿಕಾರಕ್ಕೆ ಬಂದ್ರೆ ನಾನು ಹುಬ್ಬಳ್ಳಿಯಲ್ಲೂ ಕೂಡ ಹೇಳಿದ್ದೀನಿ, ಇಲ್ಲೂ ಕೂಡ ಹೇಳ್ತೇನೆ, 2 ವರ್ಷದಲ್ಲಿ ಮಹದಾಯಿ ಯೋಜನೆಯನ್ನ ಮುಗಿಸಿ ಅದಕ್ಕೆ ಎಷ್ಟೇ ದುಡ್ಡು ಖರ್ಚಾಗಲಿ, 2000 ಕೋಟಿ ಆಗಲಿ, 3000 ಕೋಟಿ ಆಗಲಿ ಖರ್ಚು ಮಾಡಿ ಬೆಳಗಾವಿ, ಗದಗ, ಹುಬ್ಬಳ್ಳಿ, ಧಾರವಾಡ ಎಲ್ಲ ಭಾಗಗಳಿಗೂ ಕೂಡ ಕುಡಿಯ ನೀರನ್ನು ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ಕೆಲಸವನ್ನು ಮಾಡ್ತೇವೆ। ಇದು ಯಾರು ಕೂಡ ಆತಂಕ ಪಡಬೇಕಾದಂತ ಅಗತ್ಯ ಇಲ್ಲ। ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ನುಡಿದಂತೆ ನಡೀತಕ್ಕಂಥ ಪಕ್ಷ। सध्या प्रधानमंत्री मोदी कर्नाटकाच्या कलबुर्गी भेटेर आसा। म्हादयचेर तो कांयच उलोवंक ना। मात कर्नाटकान विरोधी पक्ष फुडारी सिद्धरामय्या कितें उलयला ताचो उल्लेख गोंयच्या विधानसभेत जालो। प्रुडंटा खातीर प्रमोद फोंडे।